आदित्यनाथ योगी उकर उत्तर प्रदेश में गऊ माता, एक गऊ माता ला जेन पालही, ओला 300 रुपया, अउ तीन गऊ माता ला पालही, ओला 900 रुपया मिलही। इतना सुंदर व्यवस्था करे हे, ओसने व्यवस्था हमरो छत्तीसगढ़ में हो जाए तो गऊ माता कटे नहीं, गऊ माता के पूजा हो। आज निवेदन करों, गऊ माता के सब जस गावत हे, लेकिन बछड़ा कहाँ जाथे, आप सब ला पता हे? बछड़ा ला बेच दिए जाथे अउ कत्लखाना में काट दिए जाथे। भूपेश बघेल बढ़िया रहिसे, सांय सांय से भी निवेदन करे हे, सांय सांय करे अउ गऊ माता के रक्षा बर कोई कार्य करो, ये कहे के बात रहिसे। और गर्व के बात हे कि आपके आदिवासी समाज से ही मुख्यमंत्री भी बने हे, ओकरो बर ताली बजना चाहिए। ये संदेश उहाँ तक पहुँचा दो, कैमरा वाला भैया, बिल्कुल सरकार तक पहुँचा दो। हम तो कुछ नहीं कर सकन, ये सब आप मन के मीडिया के जमाना हे, झूठ ला सच।